आजी हांव येट अनदर देवता म्हणजे कृष्ण लिलेचो म्हणून एक टॉपिक विषय थोडे सांगचे प्रयत्न करता. तशी गोवर्धन लीले जलनंतर अ, अ, नंद महाराज कृष्ण लहान नंद महाराज गोवर्धन लीले जलनंतर 10 दिवसानंतर एकादशी असता. तशी ते एकादशी दिवसू पूर्ती दिवसू नंद महाराज उपवास करतात. त्याच्यानंतर नेक्स्ट दिवसू द्वादशी दिवसू सकाळीची सूर्योदय जावच पुढे यमुना स्नान करका म्हणून त्यांनी बाहेर सरतात. अशी अ, त्यांनी सूर्योदय जावच पुढेची यमुना नदीक वचून ते स्नान करतात. तांकां गोत नशी तांकां कळना की सूर्योदय जावच पुढे ऍक्च्युली ब्रह्ममुहूर्त असता जाल्यार त्यांनी ब्रह्ममुहूर्त थोडे पूड वचून नावचे सूर करनासता तांकां कळना आसना. तशी तदना वरुण देवता तांगेले एक सेवक पळयत की हे मस्त अशुभ समयारी नंद महाराज स्नान करता म्हणून तांकां अरेस्ट करून वरुण देव आशिल्ल्या लोकांक आपोवन व्हरता. तशी अ, नंद महाराज नंद महाराजाक वरुण देवताले लोकांक आपोवन व्हरतना नंद महाराजाले ಒಟ್ಟಾಶಿಲೆ ವರ್ಲೆಲೆ ಗೋಪ ಜನ तन्नी होडानी किरडूचे सूर करतात की कृष्णा बलराम नंद बाबा वर्तसती तुम्ही आपण हडाती वापस म्हणून त्यांनी आपूचे सूर करतात कृष्ण आणि बलरामाक. अशी आपूचे सूर करतात ना कृष्ण आणि बलरामाक कळत की एस्पेशली कृष्ण कळत की कशी नंद महाराजाक खैदी घेऊन त्यांनी वरुण देवाला लोकाक आपण गेला म्हणून. हंतु एक आमका शिक्षक कसन मेळत म्हळ्यार कशी ब्रजवासीस अनन्य भक्त कृष्णाला सुख असो दुःख असो कसने असो त्यांनी केदना कृष्णाला शरण घेवचे. अशी आम्ही पळयलीत की नंद महाराजाक वरुण देवाल सेवक आपण वेलतेदना त्यांनी विंगड कोणाक आपेन त्यांनी कृष्ण बलरामाक आपेलेले. अशी आमगेल जीवनान समेत आम्ही अनन्य भक्ती करूक प्रयत्न करका कसने जवो सुख जवो दुःख जवो कसने जवो आम्ही कृष्णाला शरणागत घेऊक मस्त प्रयत्न करका. अशी नंद महाराजाक वरुण देवाला सेवक वरुण देवाला आपण वेलतात ना वरुण देवा दिसते की कसला तू नंद महाराज कृष्ण लहान नंद महाराज तांग कसला तू आपण म्हण निमगिता तेदना तो सेवक संग सूर करत की हन्नी अशुभ टाइम अंतू नावचे सूर केली ती तशी हाव तांका अरेस्ट करनो आपण हडला म्हणून. तदना वरुण देव योचन करू सूर करत की ह्या मूर्ख सेवक मक्का केदना मळरी अत् मक्का मस्त कष्ट ಅಂತ घालतास कृष्ण कळलारी कृष्ण कसन लेखत मिगल बगी म्हणून त्यांनी योचन करू सूर करता. तितले भितरी कृष्ण आणि बलराम समेत भक्तांक केदना शरणागत जलल भक्तांक केदना त्यांनी रक्षण देतात. शरणागतीचे एक अंग रक्षिषती विश्वासो तशी विश्वास आशिल्ले भक्तांक कृष्ण केदना रक्षण दिता केदना सोण घालना. तशी कृष्ण आणि बलराम समेत त्यांनी वरुण देव आशिल्ले लोकांक वता ती त्यांनी गेल तेदना नंद बाबाक मस्त आश्चर्य जाता कसले म्हणल्यार वरुण देव देवता देवतागणालंतू प्राईम देव वरुण देव वन ऑफ द प्राईम देव वरुण देव जाल्यार समेत तितले हाय पोझिशन अंतासून समेत वरुण देव कृष्णाक मस्त संभ्रमेरी मस्त आदर जावन स्वागत करता. त्या पळून नंद बाबाक मस्त आश्चर्य जाता. कृष्ण बलराम निमगचे सूर करतात की तुम्ही आमगेल अन्न कसं नाही हांगा पणडला म्हणून तेदना वरुण देव ओपून घेत की आम्ही चुकी केला आमगेले एक मूर्ख सेवक गोत नशी थोडेची केंकी अशुभ समय अस म्हणून सांगून नंद बाबाक अरेस्ट करणं हांगा आपण हडला आमकां क्षम करती आम्ही ह्या अपराध केलेले आमकां क्षम करती म्हणून मागून घेता कृष्णाक.
तेन्ना कृष्णाक मस्त खुशी जाता की वरुण देव तांणी केल्ले चुकी तांणी हाईड करूक प्रयत्न करना ती जाल्यार ओपून घेवन क्षम मागता ती म्हणून अशी आम्ही हाजी तुगून अनेक आमकां सीख आमकां कसन मेळटा म्हळ्यार शिकचे कसन मेळटा म्हळ्यार आम्ही कसं चुकी केल्यार आम्ही ओपून घेवन त्या चुकी म्हण ओपून घेवन ताका कसं आम्ही सोल्युशन कसं देवेत त्या नेक्स्ट टाइम आम्ही करनाशी नेक्स्ट पटी आम्ही करनाशी कशी आम्ही प्रयत्न करीत म्हणून आम्ही त्या रितीर आम्ही योचना करता त्या सोडून आम्ही त्या चुकी आम्ही केला आम्ही त्या चुकी तुगून बचाव जेवक कसं त्या चुकी केलेले ढांपून घालू आम्ही केल्यार ताचे तुगून कसं लाभ ना जाल्यार आम्ही जेन्युइन जावन आम्ही चुकी केला म्हणून आम्ही ओपून घेवन ताका सोल्युशन फायंड आउट करू आम्ही प्रयत्न केल्यार ताजे तुगून आमकां कृष्णाले कृपेक आम्ही पात्र जावचे साधी आसा ना जाल्यार डेफिनेटली साधी ना अशी कृष्ण नंद बाबाक अरेस्ट तुकून सोडून घेऊन वापस वृंदावन आपूण हाडटा ती तशी आपूण हाडटना कशी हांव सांगता की नंद बाबाक मस्त आश्चर्य जावन आसता की कृष्णाक कशी इतलें मर्याद दिल्लें म्हणून तशी नंद बाबा वरलेले व्रजवासीसक गोपजनाक तांगेले सोयरीक पुरो जनाक सांगचे सूर करता पुरा संपूर्ण काणी सांगता आणि कशी कृष्णाक वरुण देव स्वागत केल्ले कशी कृष्णाक पळयल कूडले वरुण देव सांगता की तुमकां आज हांव पळोवन म्हगेले संपूर्ण जीवन म्हगेले सार्थक जाल्ले म्हूण सांगून म्हूण सांगून कृष्णाक वरुण देव वापस वापस दंडवत घालता आसता ह्या पळोवन नंद बाबाक मस्त आश्चर्य जाता तशी ह्या पुरो विषय नंद बाबा वरलेल व्रजवासीसाक गोपजनाक सांगता ती तेन्ना जाल्यार हांतू आमी एक विषय आमी हांगा उडगजन घेवका म्हळ्यार नंद बाबा जावो यशोदा मैया जावो कृष्णाक वरुण देव मर्याद दिल्लेक ह्या लेखनात की कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान ताका कृष्णाक मर्याद दिता आसा ती म्हणून तांणी लेखतात की आमगेल बालक आमगेले कृष्णा चानू बालक मस्त अद्भुत बालक ताका कोण पळयल्यार ताका मोग करता ती कोण पळयल्यार ताका मर्याद दिता ती म्हणून अशी लेखता ती तांणी केन्ना लेखनात की ओ आमगेले पुतू भगवान ताकाच पुरोजन तांकां रेस्पेक्ट दिता आसा ती म्हणून जाल्यार भरलेल व्रजवासीस योचन करूसूर करतात ह्या पुरो ऐकून तांणी योचन करूसूर करतात की कृष्ण भगवान वे आमकां मुक्ती कृष्ण समेत कृष्ण आमकां मुक्ती दिवू साध्यस की म्हणून तांणी मनान तू योचन करतात कृष्णाक कोणाल मनान तशें कळना कृष्ण कितले कितले दूर असल्यारी आमगेले सुप्रीम सोल ॲज अ सुप्रीम सोल कृष्ण ॲज अ परमात्मा कृष्ण आमगेले लक्की आमगेल ओट्टूची आमगेल हृदयांत आस तशी आमी कसं करतात की आमी कसं योचन करतात की पुरो कृष्णाक कळता तशी कृष्णाक व्रजवासीस कसं योचन करता आसा ती म्हणून तांकां कळटा की कशी व्रजवासीस समेत हे आध्यात्मिक लोक पळोवचेक आशी करता आसा ती आध्यात्मिक लोक तांणी वचेत्व मुक्ती तांकां मेळत्व म्हणून तांणी योचन करता आसा ती म्हणून कृष्णाक कळटा भगवद्गीतेन समेत आम्ही पळयता ती की कृष्ण सांगता आ ब्रह्मा भुवनार लोका पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विधीयते कृष्ण भगवद्गीतेन जावो श्रीमद भागवतन जावो आमकां मस्तपटी आमकां हे आध्यात्मिक जीवना बग्गी आध्यात्मिक लोका बग्गी सांगूक विंगड सिच्युएशन अंतू कृष्ण आमकां आध्यात्मिक लोका बग्गी आध्यात्मिक जीवना बग्गी सांगता कसलं म्हळ्यार आमगेलगिंत चड कृष्णाक कृष्ण मस्त कृष्ण भगवान मस्त उत्सुक असता की आमकां ह्या आध्यात्मिक जीवना बग्गी कळका आम्ही ह्या आध्यात्मिक जीवन आध्यात्मिक लोक येवचे दारीन तू आम्ही अटलिस्ट चेल्लूक सूर करका म्हणून कृष्णाक आमगेलिंद चड आशे असता इनफॅक्ट ह्या भौतिक लोकांक दुःखालय अशाश्वतम म्हणून सांगता ती आध्यात्मिक लोकांतू जीवन सत चित आणि आनंदमय जन असता जाल्यार आमगेल तसले नॉर्मल जनाक
म्हळ्यार भौतिक जगतांतू इतलो आमी भौतिक विशयांत बुड्डून असतात की आमकां आध्यात्मिक लोक आस अशी आध्यात्मिक जीवन आस म्हणून आमकां कसले ज्ञान आसना जाल्यार कृष्ण अशी भगवद्गीते तुगुनू भागवतम श्रीमद भागवतम तुगुनू भक्ताल तुगुनू अशी विंगड रितीरी आमकां ह्या आध्यात्मिक जीवना बग्गी ज्ञान दिवूक प्रयत्न करता मस्त उत्सुकन तू आमकां ह्या ज्ञान दिता कृष्णा तशी कृष्ण लेखत की अनन्य भक्तांतू प्राइम टॉप मोस्ट अनन्य भक्त म्हळ्यार व्रजवासीस तशी तांकां हांव ह्या आध्यात्मिक जीवनाचे दर्शन दिवकचीची म्हणून कृष्णा डिसाईड करता आणि आम्ही पळयत की जनरली कृष्ण मस्त दयालू मस्त करुणामयी पुरा जनाक जाल्यार काही भक्त येतात की त्या जागेर कृष्णाक मस्त प्रीती भक्त म्हळ्यार कृष्णाक मस्त प्रीती तशी कृष्णाला अनेक नाव भक्तवत्सला म्हणून भक्तालोस्कर कृष्ण कसं नाही करू रेडी असता मस्त सकड आम्ही श्रीमद भागवतमंतू उदाहरण पळयत भगवद्गीतेन समेत आम्ही पळयत अर्जुनलोस्कर कृष्ण रथसारथी जाऊ समेत रेडी जाता पूर्ण पुरुषोत्तम भगवान अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक कृष्ण कितलं भक्तवत्सल म्हळ्यार कसं नाही पोझिशन घेऊ रेडी असता सुदामा आयलतना तांगेले पाय धुवन ते उद्दा तापोवन घेता उद्दा पिता तशी आम्ही मस्त मस्त इन्स्टन्सेस पळयत की कृष्ण कशी भक्तवत्सला म्हणून आणि ह्या भक्तवत्सल कृष्णा ब्रजवासी संतू कशी हा सांगेलचे अनन्य भक्त तशी तांकां ह्या आध्यात्मिक लोकांचे दर्शन दिवकची म्हणून कृष्णा डिसाईड करता अशी कृष्णा तांकां ब्रजवासीसांक ब्रह्मरधा म्हणून एक सरोवर आपून व्हरता त्या सरोवरांतू त्या ब्रजवासीस पुरा स्नान घेता ती तर स्नान घेतली नंतर तांकां कृष्णा दिव्य दृष्टी दिवन त्या आध्यात्मिक जगताचे दर्शन दिता त्या ब्रजवासीस पळयतात की कशी कृष्णा वैकुंठ लोकांतू कशी कृष्णाक पुरा वैकुंठ लोकाचे वासीस कृष्णाक होगळचिता ती कृष्णाक सर्वोत्तम प्रार्थना करता ती मस्त अद्भुत अद्भुत प्रार्थना करून कृष्णाक होगळचिता ती कृष्णाक मस्त ओबेसन्सेस ऑफर करता ती दंडवत ऑफर करता ती अशी कृष्णाला आम्ही पळयत की कृष्णाला अनेक नाव उत्तम श्लोका म्हणून भक्त कृष्णाक आशिलन तू सर्वोत्तम प्रार्थना तुगुनू कृष्णाक ग्लोरिफाय करता ती कृष्णाक होगळचिता ती अशी आम्ही कसं नाही शिकेत म्हळ्यार एक आम्ही ह्या जीवनांतू आध्यात्मिक जीवना बगी भगवद्गीते श्रीमद भागवतम वाजून आध्यात्मिक जीवन आध्यात्मिक लोक बगी कृष्ण आमकां कसं सांगूक प्रयत्न करत आस म्हणून आम्ही ह्या ग्रंथ वाचून आम्ही शिक्का आणि कितलं जाता तितलं आम्ही अनन्य भक्ती करूक प्रयत्न करका कृष्ण सांगता की भगवद्गीतेन तू अनन्यश्चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् कृष्ण सांगता की अनन्य भक्ती करती अशी अनन्य भक्ती केलेल जनाक कसन उणी असता कसन असतं तांगे लागीं ते हांव रक्षण करता कसन उणी आस कसन ना ते हांव तांकां पूर्ती करता म्हणून ह्या भौतिक जगतान समेत कृष्ण आमकां ह्या फुलफील करता तशी आध्यात्मिक जगतान तू डेफिनेटली तशी आम्ही 24/7 केवल भक्त जावूक आम्ही एटलिस्ट आम्ही ते आमगेल विजन अंत ते आसका आणि आम्ही त्या स्टेजाक पावूक आम्ही प्लॅन करका आणि प्रयत्न करका तशी आम्ही केवल भक्त जलतना कृष्ण आमकां ह्या आध्यात्मिक जीवना बग्गी आध्यात्मिक लोक बग्गी आमकां साक्षात्कार दिता आमकां दर्शन दिता तेन्ना आमकां दिसता तेन्ना आमकां एक्चुली कळटा आध्यात्मिक जीवन म्हळ्यार कसं न्हय आध्यात्मिक लोक म्हळ्यार कशें आसता म्हणून तेन्ना आमकां एक्चुली कळटा आतां आमी कितलं आमी थियरी वाजयल्यारी आमकां तितले अर्थ जायना की ओ वय वा अशी समेत लोक आसवा कृष्ण सांगता की त्या आध्यात्मिक लोकांत तू सूर्य ना चंद्र ना कसं न्हय ना जस्ट मिगेले बॉडी एफल्जन्स तुगून पुरा लाईट आसा म्हणून ह्या पुरा आमकां इमॅजिन करूंक मस्त कश्ट जाता जाल्यार आमी अनन्य भक्ती केल्यार तेन्ना आमकां कृष्णा
त्या दिव्य दृष्टी दिता त्या आणि त्या साक्षात्कार दिता अर्थ कन्येचक आणि अशी आम्ही केवळ भक्त जल्लारी कृष्णा गुरुल मूलक वैष्णवाल मूलक आमका कृष्णा तांगे लोक आपण घेतात थंय आम्ही कृष्णाक डायरेक्ट आम्ही कृष्णाला असोसिएशन घेतात कृष्णाक आम्ही डायरेक्ट सेवे करतात तशी आम्ही अनन्य भक्त जाऊक प्रयत्न करत म्हणून सांगता हा आयच्या सेशन प्राप्त करता धन्यवाद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे सांगितलं कसं नाही चुकी असं शंकर